पीछू ल तैयार रख, तोर हुसवाए बर एक ठा वैक्सीन लगवाए ल पड़ही कहत सरकार ह। आदमी के ठा आँखी हे? दू ठा। के ठा कान हे? दू ठा। के ठी हाथ गोड़ हे? दू दी ठा। ओसने हुरसुवाए के जगह घलो दू ठी हे, त वैक्सीन घलो दू ठा लगही। तीसरा लहर आथे कहथे त लगवाए ल नी लागही जी? तीसरा लहर आय चाहे पांचवा लहर आय, दू घ लहरा डरेन हमन। अउ चुच जगह ल नी हुरसुवात रहन। सूजी नी लगवाबे, तोर दसनावन के तैयारी करे ल लागही, ऊपर कोत रेंग देबे। ते फिलहाल रांधे के तैयारी कर, मैं जात हँव गुड़ाखू डब्बा लेके आत हँव। हाँ जी, त मोरो बर ले आहा ना। एक मुटका मारहूँ तोर दांत टूट के मेला जाही। एती सुन, लॉकडाउन लगे के पहिली 5 रुपया वाला 20 ठा गुड़ाखू डब्बा लेके रख ले रहिबे। अउ वो खटिया पठिन डोकरी आही गुड़ाखू मांगे, त नी हे कहि देबे। हेलो, कोन ए बे? हेलो जानू, मैं तोर सोनपरी बोलत हँव। ए ददा, कोन टूरी गोठियात हे? कोन बोलत हस वो? तोर नाव ल त बता दे। मोर नाम ल जान के तें काय करबे? मैं तोर रात रानी, महारानी, मच्छरदानी बोलत हँव मोर जानेमन। ए ददा, मोर भाग लहुट गे। आज तो सोनपरी करा गोठियाय ल मिलत हे। आन दिन राक्षसीन करा गोठियावाँ। कोन राक्षसीन जानेमन? अरे मोर डौकी अउ कोन? ओह कोनो राक्षसीन ले कम हे का? 10 साल ले मोर घेंच म झूलत हे, पूरा मोर खून ल चुहक डरिस। खा खा के मोर पूरा पइसा ल सिरवा डरिस। तें ह ओसना थोड़ी करबे। मैं ह ओसना नो हँव जानू, फेर आज भर 499 के रिचार्ज करवा दे रहिते। हव, हव, 499 का, 999 के रिचार्ज करवा देथँव। ले त जल्दी करवा देबे। मैं तोर बर एक ठा गाना लिखे हँव, गा के सुनावाँ का? सुना। तोर तिरछा आँखी ह बवाल हवे वो, तोर मया मोर जी के जंजाल होगे ना। ए दे जावत हँव मैं ह दुकान कोती वो, देख तोर मोबाइल म रिचार्ज होगे ना। बनेच मार परे हे रे, दोदरा पर गे निमगा। अरे मोर कुंदरू। ए दाई। बने याद करके बता, नवा साल के दिन कोन कोन तुमन रामायण चौरा म पार्टी करत रहा? मैं जानत हँव तुमन पार्टी करत रहा, ततके बेर लाइट गोल होगे। अउ ये अंधियार म तोला गद्दागद मार पड़े हे। लेकिन एको झन ल देखे होबे, कोकरो त मुँह कान कपड़ा ओन्हा दिखिस होही। एती मोर जी ह कलबला जात हे, अतका कन मार खाय हस तें त। सब टूरा मन 100-100 रुपया मिला रिस, तें 200 मिला रहे, तभो ले तें मार खा घले। अइसने कोनो संगी जहुरिया बनाथे? तें मार खाय हस तेकर दुख नइ हे मोला, लेकिन तें साल के पहला दिन मार खाय हस तेकर जादा दुख हे। घर म सेवई बन गे रिस, तेला छोड़ के तें पार्टी करे गे रहे, अउ तभो ले मार खा घले। एकर ले बने घरे म पार्टी कर लेते सुभित्ता। ए वकील, जल्दी पता लगा रे, नवा साल के दिन रामायण चौरा म कोन कोन टूरा मेछरियात रिसे? एमा पता का लगाना हे गा? तोरे बेटा के संगी मन तो ओला गोदरी ओढ़ा के मारे हे। गोदरी ओढ़ा के मारे हे? ए साला कोन से नवा तरीका निकाले हे मारपीट के? ए तो ओमिक्रॉन ले जादा खतरनाक हे। त देखइया मन चैनल ला काय करही बता देवो। लाइक, शेयर, सब्सक्राइब।